Assalamu alaikum. Welcome to our channel Knowledge is Power. My name is Babar Pirzado. अॼु जो असांजो तमामु बहितरीनु ख़ूबसूरत टॉपिक आहे जेका हिकु नंढी आखाणी आहे गुलिस्तान किताब जी, जंहिंजो टाइटल आहे गॉड नोज़ व्हाट इज़ इनसाइड। अंदर जी ख़बर अल्लाह खे। अचो पंहिंजी कहाणी तरफ़। कंहिं बुज़ुर्ग शख़्स हिकिड़े दरवेश खां पुछियो त फलाणे इबादत गुज़ार नेक बाने जे बारे में माण्हू उबतियूं सुबतियूं ॻाल्हियूं पिया कनि, उन मुतालिक़ तुंहिंजी कहिड़ी राय आहे? दरवेश वराणियो त आउं उन जे ज़ाहिर में को ऐब कोन थो ॾिसां, बाक़ी उन जे ॻुझ जी ख़बर अलाह खे। आउं हीअं चवंदुसि त जंहिंजो ज़ाहिर चङो ॾिसिजे उन खे चङो चइबो, छो त असांखे उन जे अंदर जी कहिड़ी ख़बर। पहिरेदार यानी चौकीदार बि घर जे ॿाहिरियां ई ॾिसंदो अंदर सां उन जो कहिड़ो वास्तो। इंग्लिश जो इंग्लिश जो पार्ट आहे। एन एल्डरली पर्सन आस्क्ड dervish saint that people are saying wrong things about such a pious and good person. What is your opinion about it? Dervish said, I do not see any fault in his appearance. The rest of its secret is known to Allah. I will say this, whoever looks good, he will be called good, because what do we know about it? The God should also look outside. What does it have to do with the inside? There are some difficult words are here. कुझु इन जा जेके डिफ़िकल्ट वर्ड्स आहिनि जेके तव्हांखे हिन में न आहिनि, जेके ज़हन नशीन कयो, इन्हनि खे पढ़ो ऐं चैनल खे लाइक बि कयो, सब्सक्राइब बि कयो। इंशाअल्लाह वरी हिकु नई कहाणीअ सां गॾु मिलंदासीं जेका तमामु बहितर ऐं सुठी हूंदी।